विरुद्ध जो दारू शाह जे दुकानदारनि खे दारू शाह जे दुकानदारनि खे ठारू शाह में दुकानदार वेलफेयर एसोसिएशन जे सॾ ते शहर में चोरी जे वारदातनि ऐं वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ शटर बंद हड़ताल करे एहतजाज कयो वियो आहे। इन मौक़े ते सदर मीर खान बालादी, अब्दुल सत्तार अबड़ो, शाहिद डाहिरी, मुश्ताक रज़ा अब्बासी ऐं ॿिनि एहतजाज कंदे चयो आहे त ठारू शाह में हिकु हफ़्ते अंदरि चइनि दुकाननि मां लखें रुपयनि जी चोरी कई वई आहे, पर पुलिस हिन वक़्त ताईं वारदात में मुलविस कंहिं बि जवाबदार खे गिरफ़्तार करे नाहे सघी। हुननि दाहींदे चयो त पुलिस जे मुजरमानी ग़फ़लत सबबि ठारू शाह में चोरी जूं वारदातूं रोज़ जो मामूल बणिजी वयूं, पर पुलिस चोरनि ख़िलाफ़ कार्रवाई करण लाइ तयारु नाहे। अॻूणनि एहतजाज कंदे चयो त गुज़िर राति अणसुञातल चोर शहर जे मशहूरु वापारी बरकत सख्त जे दुकान जा ताला भञी लखें रुपयनि जो सामान ऐं रोक रक़म चोरी करे आसानी सां फ़रार थी विया, पर पुलिस इतला बावजूदि हिन वक़्त ताईं वारदात वारे जाइ ते नाहे पहुती। शहरिन एसएसपी नौशरो फिरोज़ समेत ॿिनि वसवारनि खां मुतालबो कंदे चयो आहे त शहर मां थियल चोरियूं वापसि कराए अमन अमान खे बहाल कयो वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधाए सख़्त एहतजाज कयो वेंदो।